ज्वजलपा। नेवाः देय् दबूया 89गु महाधिवेशनया तयारी न्ह्यानाच्वंगु दु। थ्व हे वइगु चैतया 22 व 23 गते देय् दबूया तःमुँज्या यायेगु निर्णय याये धुन। व हे निर्णय कथं आः थीथी वडा लेभलंनिसें प्रदेश तकया अधिवेशनत न्ह्यानावनाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् छुं दिं न्ह्यः तिनि 1 नम्बर प्रदेशया अधिवेशन जुल। सर्वसम्मत कथं नेतृत्व बीगु ज्या नं जुल। नेवाःतय् दथुइ, नेवाःतय् संस्थाय् वाद विवाद यानाः, ल्वापुख्यापु यानाः, चुनावय् यानाः नेतृत्व बियात धाःसा उकिं चाहिँ नेवाःतय् बिचय् एकता मरु धकाः धइगु मेसेज वनी धकाः धइगु सकस्यां वाःचाय्काः हे थुगुसी 1 नम्बर प्रदेशय् सकस्यां सहलह ब्याकाः सर्वसम्मत कथं न्हूगु नेतृत्व बीगु ज्या जुल। थुकथं हे उकिं हे छगू कथं चाहिँ मेसेज धाये वा छु धाये, हरेक जिल्ला जिल्ला उकथं हे ज्या जुया वनाच्वंगु नं झीसं खनाच्वना। व कथं हे छुं दिं न्ह्यः जक थ्व हे माघया 19 गते लुम्बिनी प्रदेशया अधिवेशन जुल। उगु प्रदेश अधिवेशनय् नं झी सकस्यां नं मनं तुना थें सर्वसम्मत नेतृत्व बीगु अन नं कुतः जुल। व कुतः अन नं सफल जुल। अथे धकाः धइगु लुम्बिनी प्रदेशया नं नेतृत्व सर्वसम्मत कथं बीगु ज्या जुल। साबय् बांलाःगु कथं न्ह्यावनाच्वंगु खने दु। झीसं विश्वास याये, थ्व मेगु गुलि नं ल्यं दनिगु प्रदेशया अधिवेशनत खः। व फुक्क अधिवेशन नं सर्वसम्मत नेतृत्व चयन यानाः न्ह्यावनी वातावरण जुइ धकाः जिं आशा यानाच्वनागु दु। थ्व हे सन्दर्भय् झी सकसिगु चाहना खः, नेवाः देय् दबूया केन्द्रया नेतृत्व ल्ययेगु केन्द्रीय अधिवेशनय् नं उकथं हे सर्वसम्मत कथं न्ह्यावनी वातावरण जुइ। झी सकस्यां चाहना यानाच्वनागु व हे खँ जुलसा व हे कथं हे न्हूगु ज्यासना पुचः दय्केगु झ्वलय् सकस्यां पाखें थःथःगु कथं ग्वाहालि जुइ धकाः जिं विश्वास नं कयाच्वनागु दु। थ्व 89गु अधिवेशनया सन्दर्भय् न्हूगु नेतृत्व ल्ययेगु बारे थीथी थासं यक्व कथंया च्यूताः प्वंकाच्वंगु जिं खना। व हे च्यूताःया झ्वलय् जि जिल्ला जिल्ला चाःहिलाः फुक्क थाय् यानाबलय् यक्वस्यां छकः हाकनं नं जितः चाहिँ उम्मेदवारी बीगु निंतिं यक्वस्यां अनुरोध याःगु दु। जि थःत नं अथे ताःगु दु कि जिं गुलि नं ज्या पूवंके धकाः वंगु अधिवेशनय् जिं चाहिँ थःगु घोषणा पत्र जारी यानागु खः। उकी मध्ये तःता ज्या ला जिं क्वचाय्के धुन, छुं छुं क्वमचाःगु ज्या बाकि दनि। व अझ नं ज्या यानावइगु झ्वलय् थप ज्या यायेमाःगु खँत नं जिं महसुस याना। धाःसा व खँ पूवंकेगु खःसा हाकनं छकः जिं उम्मेदवारी बियाः हाकनं नं छकः नेवाः देय् दबूया नेतृत्व यानाः न्ह्यावने दत धाःसा पूमवनीगु ज्या नं पूवंके फइगु, प्लस ज्या यानावनागु झ्वलय् चाहिँ अझ यायेगु मानिगु थें खनादीगु न्हूगु न्हूगु खँत तक नं पूवंके फइ थें जितः ताःगु दु। अय्‌जुयाः उकिया निंतिं नं जिं हाकनं छकः उम्मेदवारी बीगु क्वःछिनागु।